अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हाउ टू शो प्रोग्राम में भली कार मैं तव्हांजी मेज़बान सबीन मेमण। नाज़रीन, हाउ टू शो प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं कोरोना वायरस के हवाले सां मुल्क में ॾींहों ॾींहुं जॾहिं खां लॉकडाउन ख़त्म थियो आहे रोज़ानो जी बुनियाद ते इन्फेक्टेड जेके मरीज़ आहिनि उन्हनि जो अंग त वधंदो वञे थो, पर गॾोगॾु मार्केटूं खोलण जो जेको ऐलान कयो वियो आहे लॉकडाउन ख़त्म थियण खां पोइ, त मार्केटनि में तमामु घणी माण्हुनि जी रश नज़र अचे थी। मार्केटनि जो टाइम सुबुह खां शाम 5 बजे ताईं रखियो वियो आहे ऐं सुबुह खां सॼो ॾींहुं शाम 5 बजे ताईं मजमूई तौर ते न रुगो औरतूं ॿार पर वॾी उमिरि जा माण्हू पिणु मार्केटनि में इन रश में नज़र अचनि था। एसओपीज़ जे हवाले सां जिते सूबाई हुकूमत पारां एसओपीज़ जारी कयूं वयूं त इन्हनि एसओपीज़ ते अमल दरामद खे यकीनी बणायो वञे, उते कारोबारी माण्हुनि या ताजरनि पारां पिणु इन ॻाल्हि जी यकीन दहानी कराई वई त एसओपीज़ ते अमल करायो वेंदो। पर उन बावजूदि कल्ह बि ॾिठोसीं त इंतिज़ामिया पारां मुख़्तलिफ़ शॉपिंग प्लाज़ा या मुख़्तलिफ़ मार्केटनि खे बंदि कयो वियो, जिते इहो जवाबु ॾियणायो वियो त एसओपीज़ ते अमल न पियो थिए। इन ते बि ॻाल्हि ॿोल कंदासीं। गॾोगॾु सूबाई वज़ीर इम्तियाज़ शेख पारां पिणु इहो चयो वियो त माण्हुनि खे या कारोबारी जेके हज़रात आहिनि या ताजिर आहिनि उन्हनि खे असां 3 ॾींहं ॾिठो आहे लॉकडाउन वारी सूरत हाल खां पोइ जॾहिं खां तिजारती मर्कज़ खोलिया विया आहिनि त एसओपीज़ ते अमल नथो थिए। जेकॾहिं सूरत हाल इहा ई रही त ॿीहर लॉकडाउन कयो वेंदो या कारोबार खे बंदि कयो वेंदो। असां कोशिशि कंदासीं त इन हवाले सां हुकूमत सां लाॻापियल कंहिं अॻवान जो मौक़िफ़ पिणु पंहिंजे प्रोग्राम में शामिलु करे सघूं ऐं गॾोगॾु ताजिर बिरादरी जो या अपोज़िशन जमातनि जो मौक़िफ़ पिणु पंहिंजे प्रोग्राम में शामिलु करे सघूं। इन ई हवाले सां असांखे जॉइन कयो आहे सूबाई वज़ीर ऐं रिलीफ कमेटी जे सरबराह इम्तियाज़ शेख साहब। शेख साहब भली कार, तव्हां असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। महिरबानी तव्हांजी। शेख साहब इहो ॿुधायो त एसओपीज़ तहत लॉकडाउन बि ख़त्म कयो वियो ऐं एसओपीज़ तहत जेको आहे सो कारोबार खोलण जी ताजरनि खे इजाज़त ॾिनी वई, पर छा चवंदो तव्हांजी बि इन हवाले सां कल्ह स्टेटमेंट हुई त एसओपीज़ ते किथे बि अमल थींदे नज़र न पियो अचे, कुझु मार्केटूं बि सील कयूं वयूं कल्ह। ॾिसो, एसओपी असां हिकिड़े गुड फेथ में इहो ठाहियोसीं। असां ताजरनि खे जेका उनजी डिमांड हुई उन्हनि खे साम्हूं रखी करे ऐं पूरे मुल्क में फ़ैसिलो थियो, प्राइम मिनिस्टर फ़ैसिलो थियो त असां उनखे परमिशन ॾिनीसीं। पर इहो हुन में तइ थियो त एसओपीज़ ते अमल थींदो। एसओपीज़ असां ठाहियूंसीं, हिननि जे मशवरे सां ई ठाहियूंसीं, ताजरनि जे मशवरे। ऐं पोइ वरी चीफ मिनिस्टर साहिबु पाण आया, उन्हनि सां ॻाल्हायूं या जेके बि हिनजा लीडर्स हुया, लीडरशिप हुनजी ताजरनि जी हुई, जेका ट्रेड यूनियन्स हुयूं, हिन जूं एसोसिएशन्स हुयूं मार्केट्स जूं, ऐं मतिलबु जेके हिननि जा सीनियर जेके माण्हू हुया उन्हनि सभिनी सां गॾिजी वेही करे उन्हनि सां ॻाल्हाए पोइ असां उन्हनि खे ज़िमेदारी ॾिनीसीं त उहा ज़िमेदारी बि उन्हनि पाण खईं त असां उनखे इम्प्लीमेंट कराईंदासीं। असां सिंध गवर्नमेंट उन्हनि खे दुकान खोलण जी इजाज़त ॾिनी एसओपी सां गॾु, जेको पूरे मुल्क में हिकिड़ो ई फ़ैसिलो थियो। पर वरी अफ़सोस सां चवणो थो पए त जेका 3 ॾींहंनि खां वठी सूरत हाल थी उहा मतिलबु क़ाबिल क़बूल न हुई, बल्कि आहे बि कोन। ऐं इन करे कल्ह जेको तव्हां चओ था त मार्केटनि ते जेको सील थिया, दुकान सील थिया, उहे कराची में बि थिया, ॿियनि जाइनि ते बि थिया, लाहौर में बि थिया। जिथे किथे माण्हू जेके आहिनि वॾी तइदाद में ॿाहिरि निकिरी आया ऐं दुकानदारनि ताजरनि बि उन एसओपीज़ ते अमल न कयो त लाज़मी आहे पोइ हुन ते कार्रवाई थींदी। अॻिते थी आहे, कल्ह बि असां कई आहे, आईंदा बि अगरि को कंदो त असां कार्रवाई कंदासीं। ऐं हुन में कार्रवाई में सिर्फ़ु दुकान सील करणु न आहे, पोइ त अगरि वधीक ॻाल्हि थी त हुन में अरेस्ट बि थी सघनि था, पर जुर्माना बि आहिनि। पर असां नथा चाहियूं त ईअं कयूं। असां चाहियूं था त हीअ पाण जेका कमिटमेंट करे विया आहिनि, हिननि जा लीडरशिप जेका हिननि जी जेका आहे तंज़ीमूं एसोसिएशन, उहे पाण हुन ते अमल कराइनि। असां खां सहकार जेको खपे असां कंदासीं, लेकिन असां मॉनिटरिंग असांजी सख़्तु आहे। असां हिदायतूं चीफ मिनिस्टर साहिबु ॾेई छॾियूं आहिनि ऐं अगरि उन्हनि एसओपीज़ ते अमल न थियो त कानूनी कार्रवाई थींदी। शेख साहब, एसओपीज़ ते वॾनि दुकाननि ते त अमल थींदे किथे किथे नज़र अचे पियो, पर ताजरनि जो चवणु आहे त जिते नंढियूं मार्केटूं आहिनि, नंढा दुकान आहिनि कपिड़े जा या शूज़ जा या ॿियनि शयुनि जा, उते थोरो अमल एसओपीज़ ते करणु तमामु घणो मुश्किल आहे। छा हुकूमत या ताजरनि जी नज़र में अॻु में इहा ॻाल्हि न हुई त भई जिते नंढियूं गलियूं आहिनि, नंढा दुकान आहिनि, उते माण्हुनि जो हुजूम या रश हूंदो, उते एसओपीज़ ते अमल थियण त नामुमकिन आहे? ॾिसो, हुन वक़्तु त मतिलबु तव्हां हिननि खां आसमान घुरो पिया त आसमान बि ॾियनि पिया, तारा घुरो पिया त सितारा बि ॾियनि पिया। पर हाणे इहो चवणु जेको आहे, इहो जेको चवणु आहे उहो ॾाढो गैर मुनासिबु आहे, नामुनासिबु आहे। सराज कासिम तेली साहिबु हिननि जो हेड आहे फेडरेशन जो, जेका सिंध जी आहे, पाकिस्तान जी आहे। उन्हनि खां चयो त तव्हां हाणे हिते पढ़ी वठो। उन मीटिंग में सीएम साहिब जी मीटिंग में उन्हनि खे चयईं त तव्हां इहे जेके बि एसओपीज़ पढ़ी वठो, अगरि कंहिंखे को एतिराज़ आहे, का तब्दीली कराइणी आहे त हिन ते बि सलाह मशवरो इंतिज़ामिया बि हिते मौजूदु आहे, वज़ीर बि आहिनि, वज़ीर आला साहिब बि वेठो आहे।
ऐं तव्हां बि आहियो, सभिनी हुते पढ़ी, उन्हनि खां पोइ उन्हनि ओके कई। उनमें नंढा दुकानदार बि हुया, वॾा बि हुया। हाणे इहो चवणु त हुते नथी थी सघे, अगरि नथी थी सघे असांखे ॿुधाइनि त असां उहो दुकानूं बंदि करे छॾींदासीं ऐं उहा परमिशन वापसि वठी छॾींदासीं। सही। ऐं शेख साहब, ताजरनि जो इहो बि चवणु आहे त उन्हनि चयो आहे त इफ़्तार खां पोइ बि हुकूमत नज़रसानी करे त इफ़्तार खां पोइ राति 2-2:30 ताईं मार्केटूं खोलण जी इजाज़त ॾिनी वञे त जीअं रश या माण्हुनि जो हुजूम खे जे बर्डन खे थोरो कंट्रोल करे सघिजे। छा इन तजवीज़ ते को गौर कयो वेंदो? ॾिसो, असां त क़दम अॻिते हलूं हा, पर जेका हुननि वादा ख़िलाफ़ी कई आहे, जेको हुननि भंजकड़ी कई आहे पंहिंजी कमिटमेंट्स जी, उन खां पोइ त मतिलबु राति जो 9 बजे मतिलबु उन्हनि खे ताईं इजाज़त ॾियणु, माना उहो मूंखे नथो लॻे त हिन वक़्तु ताईं फौरी तौर ते थी सघे थो। ऐं अॻिते हली करे ॾिसूं, अगरि हे SOPs ते अमल कनि था ऐं मतिलबु कोरोना जी सूरत हाल बि ॾिसबी त उहा कोरोना जी सूरत हाल जेका आहे उहा कीअं थी बीहे पूरे सूबे में, पूरे मुल्क में, ऐं उन्हनि जी फौजियूं घणी थियनि थियूं, नवां केसिस घणा अचनि था ऐं काबू केतिरो थिए थो, उन खां पोइ ई को फ़ैसिलो थी सघंदो ऐं सभु गॾिजी करे फ़ैसिलो कंदा। शेख साहब, हूअं त कार्रवाई कई वञे थी इंतज़ामिया पारां, हुकूमत सिंध सरकार बि नोटिस वठे थी, कारोबार बंदि बि थियनि था, उन्हनि ते फाइन बि लॻायो वेंदो, तव्हां ॻाल्हि कई, पर छा ॿीहर लॉकडाउन तरफ़ जेकॾहिं माण्हू नथा मुड़नि या इन्हनि SOPs ते अमल नथो थिए त छा हुकूमत सोचे सघे थी ॿीहर लॉकडाउन तरफ़? बिल्कुलु सोचे सघे थी। अगरि इहो सिलसिलो बंदि न थियो त हर तरीक़े जी कार्रवाई थी सघे थी। हुन में लॉकडाउन त बिल्कुलु ऑप्शन आहे ई आहे। सही। शेख साहब, हिकिड़ो आख़िरी सवाल तव्हां खां, हिकिड़ो नोटिफिकेशन गर्दिश करे पियो, मूंखे हुनजी कंफर्मेशन ज़रूरु तव्हां खां मां चाहींदसि, तव्हां मूंखे ॾियो। सिंध सरकार पारां नोटिफिकेशन अहिड़ो कढियो वियो आहे जंहिंमें जुमे जे इज्तिमान या मज़हबी इज्तिमान या योम अली जे हवाले सां जेके जुलूस वग़ैरह आहिनि उन्हनि तां पाबंदी मुकमल ख़तमु कई वई आहे? न, अहिड़ो कोई बि नोटिफिकेशन कोन निकितो आहे ऐं बिल्कुलु बि साॻी में हलनि था पंहिंजो आहिनि उहो ई नोटिफिकेशन पंहिंजो इनेक्टमेंट में रहंदा। ॿियो कोई बि नओं नोटिफिकेशन हिन सिलसिले में कोन निकितो आहे। मतिलबु पाबंदी वग़ैरह बरक़रार रहंदी, को बि जलसो जुलूस या मज़हबी इज्तिमा न थींदो? जी हा, जीअं आहे उअं ई। ठीकु, वॾी महिरबानी। इम्तियाज़ शेख साहब, सूबाई वज़ीर, असां सां ॻाल्हाए रहिया हुआ, पीपल्स पार्टी सां तालुक़ु रखंदड़। हुननि जो चवणु हो त हुकूमत ॿीहर लॉकडाउन जो सोचे सघे थी जेकॾहिं माण्हुनि पारां इन ते अमल न कयो वियो, जेके SOPs ॾिनियूं वयूं आहिनि उन्हनि SOPs ते अमल नथो थिए, हुकूमत कार्रवाई करे थी। कार्रवाई न रुॻो सिंध में, सॼे मुल्क जे मुख़्तलिफ़ शहरनि में थियनि थियूं, उन्हनि ते ॾंड बि लागू कयो वञे थो, पर उन बावजूद जेकॾहिं कोरोना जे केसनि जो अंग वधंदे नज़र अचे थो, सूरत हाल कंट्रोल नथी थिए, SOPs ते अमल नथो थिए, त हू ॿीहर लॉकडाउन जो सोचे सघनि था। इफ़्तार खां पोइ ताजरनि जो जेको मुतालबो आहे त दुकानूं खोलण जी इजाज़त ॾिनी वञे या उन ते नज़रसानी कई वञे, उनजो चवणो त हुकूमत पहिरीं ईअं सोचे सघे पई, उहो तॾहिं जॾहिं हुकूमत खे SOPs ते अमल थींदे नज़र अचे हा। नोटिफिकेशन जे हवाले सां हुनजो चवणो त सिंध हुकूमत अहिड़ो को बि नोटिफिकेशन न कढियो आहे त कंहिं बि मज़हबी इज्तिमा या जलसे जुलूस ते पाबंदी न हूंदी। इन नोटिफिकेशन खे कूड़ो सम्झियो वञे ऐं इहो नोटिफिकेशन सिंध हुकूमत पारां नाहे ॾिनो वियो। प्रोग्राम जे सिलसिले खे जारी रखंदासीं, पर हिते वक़्तु आहे मुख़्तसिर वक़फ़े जो, वठूं था वक़्फ़ो। वेलकम बैक नाज़रीन, प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं। हिन वक़्तु असांखे ज्वाइन कयो आहे आल कराची ताजिर इत्तेहाद के सदर शेख हबीब। शेख साहब वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। शेख साहब ये बताइएगा कि क्यों ताजरों की जानिब से बड़ा पुरजोर इसरार किया जाता रहा, मुख्तलिफ पार्टीज के पास आप जाते रहे सिंध हुकूमत के खिलाफ कि भाई लॉकडाउन को ख़त्म किया जाए या कारोबार खोलने की इजाज़त दी जाए, SOPs बनी, बड़ा उस पर अमल दरामद का यकीन दिलाया गया, लेकिन ये क्या देखा जा रहा है गुज़िश्ता 3 दिन से, जब से लॉकडाउन में नरमी हुई है, कारोबार खुला है, कहीं भी SOP पे अमल होता हुआ दिखाई नहीं दे रहा। क्या कहेंगे आप? नहीं, सबसे पहले तो मैडम आपकी ये बात क्लियर कर दूं कि हम सिंध गवर्नमेंट के खिलाफ कहीं नहीं गए अल्हम्दुलिल्लाह, क्योंकि हमारा ताल्लुक सिंध गवर्नमेंट से ही, हम सिंध गवर्नमेंट के ही हैं ना जी, और 2 माह से हम सिंध गवर्नमेंट के साथ ही लगे हुए हैं। उसके बाद हम तमाम सियासी जमातों के बाद इसलिए कहते हैं कि वो शेख होल्डर अपने आप को कहते हैं, वही कहते हैं कि जी आप हमसे रब्ता करें जी। जाहिर है आपको पता है डूबते हुए वो तिनके का सहारा चाहिए होता है ना, काम तो सिंध गवर्नमेंट नहीं कर रहे हैं और वफाक नहीं करना है, ये तमाम सियासी पार्टी के बाद बिल्कुल गए हैं। और दूसरी बात ये जो आपने कहा कि SOPs पे जिस तरह की हमारी बातचीत हुई थी, और अभी भी मकसद ये कहने का है कि मैं
سید ناصر الشیخ شاہ صاحب سے ملاقات کر کے آ رہا ہوں. مجھے آدھے گھنٹے پہلے میری ان سے میٹنگ ہوئی ہے, 1 گھنٹے ہماری میٹنگ ہوئی ہے شاہ صاحب سے. اور اسی تاجری کا جو کل ہماری مارکیٹیں سیل ہوئی ہیں اس حوالے سے جی تو ہم نے شاہ صاحب سے ریکویسٹ کی, تو شاہ صاحب نے کہا کہ دیکھیں اس پہ انشاءاللہ منڈے والے دن بیٹھ کے کوئی ڈسکس کرتے ہیں. اور شیخ صاحب بات یہ ہے کہ جب کندھے سے کندھا کرائے گا, سوشل ڈسٹینس صحیح ہوگا تو بڑی پرابلم ہوگی. ہم نے شاہ صاحب کو یقین دلایا کہ مارکیٹ میں پوری کراچی کے اندر یا سندھ کے اندر 90% 80% لوگ جو اچھے دکاندار ہیں وہ سب ماسک لگا رہے ہیں. صرف چھوٹا سا چپل, کپڑا, چوڑی, جیولری, وہاں خواتین کا رش اور لوگوں کا رش زیادہ ہے. اب کراچی جو شہر ہے وہ 3 کروڑ سے زیادہ کی آبادی کا شہر ہے. اچھا 6 گھنٹے کی خریداری کے اندر 4 گھنٹے کی خریداری میں رش اس لیے بڑھ گیا کہ ان دنوں کے اندر جو یہ مارکیٹ ہے یہ 18 سے 20 گھنٹے کھلتی ہے کراچی کی. ٹھیک ہے نا, اسی طرح شیخ حیدرآباد صاحب یہی بات تھوڑی دیر پہلے میری امتیاز شیخ صاحب سے بات ہوئی تھی, انہوں نے کہا, میں نے ان کو یہی بات کہی جو ابھی آپ نے فرمائی کہ جہاں چھوٹی مارکیٹیں ہیں یا چھوٹی تنگ گلیاں ہیں, کاروبار ہیں, دکان ہے, چوڑی چپل کی دکانیں, وہاں پہ رش ہونا لازمی بات ہے. لیکن انہوں نے کہا تھا جب ہماری بات چیت ہو رہی تھی تو تاجر حضرات نے ہم یقین دلایا تھا کہ چاند تارے بھی توڑنے کا کہیں گے تو وہ ہو جائے گا. اس وقت ان کو یہ باتیں کیوں نہیں یاد آ رہی تھی؟ دیکھیں میں آپ کو بتاؤں 4 اپریل کو ہماری سی ایم صاحب سے میٹنگ ہوئی سی ایم ہاؤس میں. 18 تاریخ کو پھر ہماری سی ایم ہاؤس میں میٹنگ ہوئی, اور 18 تاریخ کو امتیاز شیخ صاحب کے ساتھ کمشنر کراچی اور مصطفیٰ بھاؤ صاحب اور اپنا ناصر حسین صاحب کے ساتھ کمشنر کراچی کے دفتر میں شام 6 بجے میٹنگ ہوئی تھی. ہماری وہاں یہ بات طے ہوئی تھی کہ اس پچھلے مہینے جب ہماری بات ہوئی تھی ہم نے کہا تھا کہ بھائی اسٹیپ بائی اسٹیپ مارکیٹیں کھول دیں تاکہ لوڈ کم ہو جائے. لیکن ہم نے کہیں ایسا وعدہ نہیں کیا تھا کہ ہم عوام کو ہم روک سکتے ہیں. لیکن میڈم عوام کو روکنے کا کام ریاست کا ہے. ہم تو صرف اپنے تاجروں کو پابند کر سکتے ہیں کہ سوشل ڈسٹینسنگ کا خیال کریں, SOPs پہ عمل کریں, چہرے پہ منہ پہ ماسک لگا ہوا ہو, ہاتھ میں گلفز ہو, سینیٹائز کا استعمال کریں, یا ڈیٹول کے پانے والی شیشی ہے, میں نے پوری کراچی اور حیدرآباد میں ہم نے اس دن میں کرایا ہوا ہے. شیخ صاحب کے تاجروں کی جانب سے یہ نہیں کہا گیا تھا کہ یقینی بنایا جائے گا اس بات کو کہ دکان میں جو خریدار آتے ہیں خریداری کرنے ان کے بیچ ڈسٹینس رکھوایا جائے گا؟ جی میم, ہمارے دکانداروں کے جھگڑے ہو رہے ہیں, کسٹمروں کو دھکے دے رہے ہیں آگے پیچھے, لیکن کسٹمر اتنی تعداد کے اندر ہے کہ وہ دکاندار کی بات سن نہیں رہا. جب وہ مارکیٹ کے اندر ہیل کر رہا ہے نا اسے کیسے روکیں؟ یہ تو انتظامیہ اس چیز کو روک سکتی ہے گیٹ دے کے, یا پھر ہم نے اسی لیے تو کہا تھا کہ ٹائم پیریڈ بڑھا دیں کہ صبح 6 بجے سے شام 6 بجے تک کر دیں. اور یہ جو آخری دن چل رہے نا منڈے کے بعد ہم چاہتے ہیں سندھ گورنمنٹ شیخ صاحب یہ بھی میری ابھی بات ہوئی تھی امتیاز شیخ صاحب سے کہ انہوں نے کہا تھا کہ ہمیں وہ ریسپانس ہی نہیں ملا جو ہم چاہ رہے تھے, جو ہمیں کہا گیا تھا, جس کی بنیاد پہ SOPs پہ عمل درآمد کا یقین ہے, تو ہم کیسے سوچ سکتے ہیں؟ سر امتیاز شیخ صاحب سے اس جگہ کی بات کر رہے ہیں جو کپڑا چپل چوڑی. دیکھیں میں نے کل پوری کراچی کی مارکیٹوں کا دورہ کیا, الحمدللہ SOPs پہ پوری الیکٹرانک مارکیٹیں کراچی میں جتنی ہے اس پہ بالکل جو ہے بالکل اس کا خیال رکھا جا رہا ہے SOPs کا. اس کے علاوہ موٹر سائیکل مارکیٹیں جتنی بھی ہے, کمپیوٹر مارکیٹ جتنی بھی ہے, موبائل مارکیٹیں جتنی بھی ہے, ان سب پہ الحمدللہ اس چیز کا خیال بھی رکھا جا رہا ہے, سوشل ڈسٹینسنگ کا بھی خیال رکھا جا رہا ہے, اور SOPs پہ عمل بھی ہو رہا ہے. یہ کچھ مارکیٹ ہے جہاں پہ رش زیادہ ہے, جو چپل گارمنٹ چوڑی, آپ کو پتا میڈم یہ ہمارا ایک عید جو ہے نا مسلمانوں کی بڑی ہوتی ہے. غریب سے غریب آدمی بھی کہتا ہے کہ میں اپنے چھوٹے بچے کو, اپنے بچے کو, میری عید نہ بنے لیکن میرے بچے کی عید بن جائے, اور وہ اس کے لیے نئی چیز پرچیز کرنے کے لیے جا رہا ہوتا مارکیٹ میں. تو یہ تھوڑا سا فلو آپ کو پتا ہے 2 مہینے مارکیٹیں بند رہی ہے اس کی وجہ سے. اب ابھی میں نے شاہ صاحب سے یہی بات کی ناصر صاحب سے کہ ہم آپ سے ریکویسٹ کرتے ہیں منڈے یا ٹیوزڈے سے اس کا شام کا جو ٹائم ہے نا صرف وہ مارکیٹیں کھولتے ہیں جو خواتین سے ریلیٹڈ ہے, کپڑا, چپل, جولی, چوڑی, شوز, گارمنٹ, کاسمیٹک اور یہ درزی, ان کی دکانیں کھولتے شام 7:30 شیخ صاحب جو ابھی آپ نے بات کی کہ ہجوم کنٹرول نہیں ہو رہا, دکاندار اور کسٹمرز کے جھگڑے بھی ہوئے ہیں, یہی بات حکومت کہہ رہی تھی کہ اگر مارکیٹیں کھولی گئیں, اگر کاروبار کھلا تو اگر چند ایک دکاندار SOPs پہ عمل درآمد کرائیں گے بھی, لیکن لوگ نہیں کر رہے. حکومت بار بار یہ کہہ رہی ہے کہ لوگ SOPs کو فالو کریں, سوشل ڈسٹینسنگ کا خیال رکھیں, لیکن ہماری عوام, ہماری پبلک تو کر ہی نہیں رہی. یہی بات تو روز اول سے حکومت سندھ کہے جا رہی تھی. لیکن آپ سندھ حکومت ہمیں تاجروں کو تو مضر اس پہ الزام نہ ٹھہرائے نا. امتیاز شیخ صاحب بہت سینئر آدمی ہے اور ہماری 2 میٹنگیں امتیاز شیخ صاحب سے 3 میٹنگ ہو چکی ہے, تو میں یہ سمجھتا ہوں کہ امتیاز شیخ صاحب کے سامنے ساری باتیں ہم نے رکھی تھی. اب تھوڑا سا کردار جو ہے IG سندھ کو بھی کرنا چاہیے, تھوڑا کردار اپنا ادا جو ہے اس میں DG رینجرز بھی کرے اور سندھ گورنمنٹ بھی اپنا کردار کرے, تاکہ یہ سوشل ڈسٹینسنگ جو ہے عوام کو بتایا جا سکے, انہیں روکا جا سکے. چہرے پہ ماسک لگا کے آپ نکلے, جو بغیر ماسک کے نکلنا اس کو باہر نکلنے نہ دیا جائے نا.
اور چھوٹے بچوں کے لیے اعلانات کیے جائیں. شیخ صاحب جو بغیر ماسک کے آ رہا ہے اس کو آپ دکانوں میں انٹر ہی نہ ہونے دیں. میرا ہم کیسے کریں گے؟ یہ تو اگر ریاست اگر روڈوں پہ کھڑی ہوگی, لوگ اپنی ذمہ داریوں سے کھڑے ہوئے ہوں گے تو لوگوں کو وہیں سے روک کے گھروں کی طرف کر دیں گے نا. جائیے پہلے ماسک لگا کر آئیے, چھوٹے بچوں کو گھر چھوڑ کر آئیے, تو دیکھیے اس سے بہت فرق پڑے گا. اگر انتظامیہ تھوڑا سا یہ سلسلہ کر لے گی نا تو ہمیں بھی سپورٹ مل جائے گی, اور تاجروں کے ساتھ ساتھ عوام کو بھی جو کام کرنے والے لوگ ہیں ان کو بھی سمجھ میں آ جائے گا. تو سندھ گورنمنٹ بھی اپنا کردار ادا کرے. آئی جی سندھ سے بھی میں ریکویسٹ کروں گا کہ وہ بھی تھوڑا سا اپنا کردار ادا کریں. الحمدللہ 2 مہینے سے ایڈیشنل آئی جی غلام نبی محمد صاحب بہت محنت کر رہے ہیں. بالکل ہم ان کو دیکھ رہے ہیں, فیلڈ کے اندر دیکھ رہے ہیں, ہماری کال ان سے اٹھ رہی ہے, ہماری بات ہو رہی ہے, ان کا تہہ دل سے شکریہ ادا کرتے ہیں. اسی طرح ڈی جی رینجرز کا بھی ہم شکریہ ادا کرتے ہیں. لیکن ہم ابھی یہ چاہتے ہیں کہ یہ عوام کو تھوڑا سا یہ آگاہی دیں, یہ روکیں اور یہ کہیں کہ ماسک لگا کے آپ مارکیٹ جائیں, ایسے نہ جائے چھوٹے بچوں کو نہ لے. شیخ صاحب عوام کو آگاہی تو روز اول سے ہر ادارہ ہر فورم پہ دی جا رہی ہے, لیکن خدا کرے لوگوں کو یہ بات سمجھ آ جائے. آپ کہہ رہے ہیں کہ ڈی جی رینجرز یا حکومت سندھ یا ریاست کا کام ہے, ایس او پیز ریاست اپنا کام کر رہی ہے. کل بھی آپ نے دیکھا ہوگا کہ جہاں جہاں ایس او پیز پہ عمل نہیں ہو رہا وہ مارکیٹیں بند کر دی گئی, سیل کر دیا گیا, بند کرا دیا گیا وہ کاروبار. مجھے یہ بتائیں کہ دکاندار اس بات کو کتنا یقینی بنائیں گے اگر آپ کی شاپ میں, آپ کی مارکیٹس میں, آپ کی دکانوں میں خریداری کے لیے لوگ آتے ہیں بچوں کو ساتھ لے کر یا عورتیں آتی ہیں, ماسک نہیں ہوتے تو آپ ان کو واپس کریں گے؟ ہم تو کوشش یہی کرتے ہیں, ہم تو لوگوں کو آگاہی دے رہے ہیں, مارکیٹوں میں جا کے ہاتھ جوڑ رہے ہیں, خواتین بچوں کے آگے. شیخ صاحب مجھے یہ بتائیں کیا آپ یہ ذمہ داری اٹھاتے ہیں, آپ کہیں گے کہ جو دکاندار ہیں, جو کاروباری لوگ ہیں, حضرات ہیں, ان کی دکانوں میں, ان کی شاپس میں اگر ایسے لوگ جاتے ہیں جن کے ساتھ بچے ہیں, بڑی عمر کے بزرگ ہیں, ایسی خواتین ہیں جو بغیر ماسک کے ہیں, تو کیا دکانداروں کی جانب سے ان کو واپس کیا جائے گا؟ ٹھیک ہے میڈم, بات یہ کہ 4-6 گھنٹے کا دھندا ہوتا ہے, وہ اس میں کس سے لڑیں گے. یہ تو اگر میں کہتا ہوں کہ ریاست اگر تو اپنی ذمہ داری نبھا دے. شیخ صاحب جب ہم لوگ, آپ لوگ, دکاندار, تاجر حضرات اپنی ذمہ داری نہیں نبھائیں گے, اس ایس او پی پہ عمل نہیں کرائیں گے, تو ریاست تو سارا کام نہیں کر سکتی نا. شیخ صاحب ریاست تو سارا کام نہیں کر سکتی. ہمارا لوڈر گلس بھی پہنا ہوا ہوگا, چہرے پہ ماسک بھی لگایا ہوا ہوگا, ہم اپنے دکاندار کی تو ذمہ داری لینے کے لیے تیار ہیں. لیکن آپ ایسے خریدار کو آنے ہی نہ دیں. جب ایسے لوگ واپس جائیں گے اور اس میں ریاست بھی اپنا کردار ادا کرے گی, تاجر حضرات دکاندار بھی کریں گے, تبھی عمل ممکن. دیکھیں میں آپ کو بتاؤں, اگر گھر سے نکلتے ہیں اور اگر موبائل راستے میں چیک پوسٹ بنا کے کھڑی بھی ہے اور وہ دیکھتی ہے, ان کو ریٹرن کرتی ہے کہ جائیے ماسک لگا کر آئیے, اپنے بچوں کو اسٹاف لگا کر لائیے, تو وہ آٹومیٹکلی مارکیٹوں میں نہیں آئیں گے نا. شیخ صاحب نا ساری ذمہ داری تو ریاست پہ. قانون نافذ کرنے والے کتنے اہلکار ہیں بیچارے ہمارے جو اس وائرس کا شکار ہو چکے ہیں, وہ اپنی ذمہ داری نبھا بھی رہے ہیں, لیکن کچھ ذمہ داری دکانداروں کو بھی نبھانی چاہیے. اگر آپ کی دکانوں میں, آپ کی شاپس میں خریداری کے لیے ایسے لوگ آتے ہیں جن کے ساتھ بچے ہیں, بڑی عمر کے بزرگ لوگ ہیں, ایسی خواتین ہیں جو بغیر ماسک کے ہیں, ان کو واپس کیا جائے, دکانداروں کی جانب سے واپس کیا جائے. بالکل ہماری کوشش یہی ہوتی ہے, لیکن وہ ہماری بات یہ کہ اس دکان سے اٹھتے آگے دوسری دکان کی طرف چل دیتے ہیں. مسئلے مسائل یہی کہ لوگ گھروں سے جب باہر نکل رہے ہو نا, انتظامیہ جو ہے مطلب موبائلیں کھڑی ہوئی ان کو ریٹرن کر دیں کہ جب پاس لگا کر آئے اپنے گھر سے, تو میں کہتا ہوں کافی فرق پڑ جائے گا انشاءاللہ. اور جو ونڈو شاپنگ کرنے والے لوگ ہیں نا, وہ ویسے ہی نہیں نکلیں گے پھر. بہت شکریہ شیخ حبیب آل کراچی تاجر اتحاد جا صدر اساں گڈ رہا. انہوں جو چوڻو تو یہ ذمہ داری ریاست کے پوری کرن کھپے, جڏهن ته ان ذمہ داری کے پورو کرن میں اسان جو توهان جو سڀني جو انفرادي کردار هئڻ گهرجي. دکاندارن جي اها ذمہ داری هئڻ گهرجي جيڪڏهن انهن جي دڪانن میں کهڙا ماڻهو اچن ٿا جن سان ننڍا ٻار آهن, وڏي عمر جا بزرگ آهن, وڏي عمر جو عورتون آهن یا مرد آهن یا بغیر ماسک جي خريدار اچن ٿا, انهن کي انهن دڪانن تان واپس کيو وڃي. جڏهن ته ان حوالے سان شيخ حبيب جو چوڻ هو ته اسان کي کاروبار جي لاءِ ملن ئي ڪجهه کلاڪ ٿا, اها ذمہ داری اسان نه بلکہ یہ ذمہ داری انتظامیہ کے, حکومت کے پوری کرن گھرجے. ذمہ داری تڏهن پوری تھی سگندی جڏهن حکومت پنهنجي کرے ऐं اسان سڀ پنهنجي ذمہ داری پوری कयूं, تڏهن گڏجي کرے ان وبا کي منهن ڏيئی سگهجي ٿو. ناظرین پروگرام جي سلسلے کي جاري رکنداسين, پر وقت ہے مختصر وقفے جو, وٺون ٿا وقفو. ویلکم بیک ناظرین. پروگرام کے سلسلے کے اگتے ودائینداسیں. ان وقت اساں کے جوائن کیا ممبر سندھ اسمبلی پی ٹی آئی سان تعلق رکھندڑ جمال صدیقی صاحب. جمال صاحب بھلی کار چاہیے تھا پانچ موقف ڈیڻ جے لاءِ اساں کے جوائن کयो.
जी जमाल साहब, लॉकडाउन ख़त्म कयो वियो, अपोज़िशन जी बि तमामु घणी तनक़ीद हुई, कारोबारी माण्हुनि जो, ताजिरनि जो बि तमामु घणो प्रेशर हो, उन्हनि मुख़्तलिफ़ जमातनि सां मुलाक़ातूं बि कयूं, पर ॾिठो इहो पियो वञे त 3 ॾींहंनि खां SOPs ते अमल थींदे मार्केटनि में नज़र नथो अचे। इंतिज़ामिया पारां छापा बि हयां विया, कुझु मार्केट्स खे सील बि कयो वियो, पर नतीजो इहो थो निकिरे त माण्हू घरनि खां गैर ज़रूरी निकिरण खां मुड़नि कोन था, ख़रीदारियुनि जी हिकिड़ी वॾी रश रहे थी। इहा सूरत खे कीअं था ॾिसो तव्हां? ॾिसो सभिनि असां जेको बि इन ॻाल्हि जी हिमायत कई कि अगरि SOP अहिड़ी ठाहे वञनि त जंहिंमें आवाम खे रिलीफ मिले ऐं कारोबारी माण्हू जेका ईद जो हिकिड़ो रमज़ान जो महीनो हिकिड़ो अहिड़ो हूंदो आहे त बिज़नेस हुनजो एतिरो हद तक थी वेंदो आहे त बाज़ कारोबारी माण्हू पूरे साल जो बिज़नेस हिकु तरफ़ ऐं रमज़ान जो बिज़नेस, ईद जो बिज़नेस हिकु तरफ़ हुनजे लाइ हूंदो आहे। त असां इंसानी बुनियाद ते इहो ॻाल्हियूं असां हिन जी हिमायत कई कि थोरी रियायत ॾियणु खपे ऐं उनजे लाइ SOP ठाहे वञनि कि अगरि हू दुकान जे अंदरि हुन SOP खे अमल करे थो ऐं जीअं दुनिया में लॉकडाउन नरम थींदो थो वञे उते इहो ई सभु कुझु थो हले त उहो हुन में SOPs मिलनि थियूं ऐं उहे हिन खे अमल था करनि। दुबई में बि 30% बिज़नेस अलाउ कयो हुई आहे त जंहिं दुकान में पहिरियों 10 माण्हू जी गुंजाइश हुई हाणे हुन में 3 माण्हू वेहंदा या 3 कस्टमर वेहंदा या ईंदा। त इहा SOP दुबई में बि थी आहे, सऊदीअ में बि थी आहे, ॿियनि मुल्कनि में बि थी आहे। त मां सम्झां थो त पाकिस्तान में बि उन ई ताजिर बिरादरी जेको प्रेशर थी विझे कारोबार खोलण जे लाइ त उन्हनि खे इहा ज़िमेदारी ॾिनी वञे जीअं वफ़ाक़ी हुकूमत ऐं मज़हबी मामलनि में असांजे उलमा किराम खे ज़िमेदारी ॾिनी कि साईं तव्हां इन SOP खे अमल कराईंदो, तव्हांखे असां अलाउ कयो आहे, असां तव्हांखे इख़्तियार ॾिनो आहे। त अॼु तमामु उलमा किराम असांजी मसाजिद में इन मामले खे इन SOP खे अमल कराइण जे लाइ पंहिंजो रोल प्ले करनि था। त इहा ई सिंध हुकूमत खे खपे त ताजिरनि खे इहा ज़िमेदारी ॾे कि भई तव्हां ज़िमेदारी वठो। अगरि हीअ SOP जे ख़िलाफ़ वर्जी थींदी, जॾहिं SOPs ठहियूं, असांजी इम्तियाज़ शेख सां बि ॻाल्हि थी ऐं ताजिर इताज जे सदर शेख हबीब सां बि ॻाल्हि थी त SOPs ते बिल्कुलु ॿई हुकूमत बि एग्री हुई ऐं ताजिरनि पारां बि एग्री कयो वियो त ही SOPs आहिनि, इन्हनि ते भरपूर नमूने अमल करायो वेंदो। ताजिरनि जो मौक़िफ़ आहे त जेके नंढियूं मार्केट्स आहिनि ऐं माण्हुनि जो एॾो हुजूम आहे, पॉसिबल कोन्हे को दुकानदार नथा SOPs ते अमल कराए सघनि, इहो कमु रियासत जो आहे। जॾहिं त दुकानदारनि पारां बि इहा ज़िमेदारी खई वई हुई त उहे बि SOP ते अमल दरामद खे यकीनी बणाईंदा। जेकॾहिं दुकानदारनि वटि, ताजिरनि वटि शॉप्स ते अहिड़ा माण्हू वञनि था जेके बग़ैर मास्क जे आहिनि, उन में वॾी उमिरि जा बुज़ुर्ग आहिनि, औरतूं आहिनि या ॿार आहिनि, त दुकानदार उन ते छो नथा अमल कराइनि? छा सॼी ज़िमेदारी रियासत जी आहे? न मां वही पियो चवां त कल्ह कुझु ताजिर बिरादरी जा लीडर वेठा हुआ टीवी ते ऐं उन्हनि जो बि पॉइंट ऑफ व्यू हो, उन्हनि जो बि पंहिंजी दुकानदार बिरादरी सां उनजो बि इख़्तिलाफ़ इहो ई हो कि असां तव्हांजे लाइ विढ़िया आहियूं, तव्हांजे कारोबार खोलण जे लाइ विढ़िया आहियूं, पर तव्हां अमल दरामद नथा करायो। मां इन ॻाल्हि जे पूरे हक़ में आहियां कि अगरि इहो SOP ते अमल न पिया करनि त बिल्कुलु हिननि खे लॉकडाउन में रिआयत करण जी ज़रूरत न आहे। मां कल्ह बि हिकिड़े चैनल ते चयो कि असांजी बैनुल हुकूमत ज़रूरु चए थी त माण्हुनि जे लाइ सोचूं, पर अगरि माण्हू पंहिंजे लाइ पाण नथा सोचनि त मां सम्झो त न फेडरल गवर्नमेंट न को प्रोविंशियल गवर्नमेंट को बि गवर्नमेंट अहिड़ी न हूंदी जेको हिननि खे रिलीफ ॾींदी। सही जमाल साहब, इहे सूरत हाल न रुगो सिंधी राजधानी कराची बल्कि सॼे मुल्क में रही त इंतिज़ामिया पारां छापा हया विया, मार्केटूं बंदि कयूं वयूं। ताजिरनि जो इहो बि चवणु आहे त हुननि जी इहा तजवीज़ आहे त इफ़्तार खां पोइ कुझु कलाक बि ॾिना वञनि। जॾहिं त हुकूमत जो चवणु आहे त इन ते हाणे कीअं थो गौर करे सघिजे जॾहिं त अॻु में जेके लागू कयल SOPs आहिनि उन्हनि ते ई अमल थींदे नज़र नथो अचे। तव्हां सम्झो था त इहा तजवीज़ बहितर या कारगर साबित थींदी? ॾिसो सभिनि, अगरि इफ़्तार खां पहिरें या इफ़्तार खां पोइ ॻाल्हि टाइमिंग जी त आहे ई कोन न, ॻाल्हि त आहे त SOP ते अमल दरामद थिए थो नथो थिए। यानी उहो दुकानदार अगरि पंहिंजे हर कस्टमर जे मुंहं ते मास्क ॾिसंदो, दुकान में एंटर थियण वारे खे सैनिटाइज कंदो, हुनजे हथनि खे हुनखे पोइ अलाउ कंदो त मां सम्झां त पोइ त प्रॉब्लम ई कोन्हे। पर अगरि इहे मार्केटनि में रश जीअं कल्ह बि तव्हां ॾिठो, टियों ॾींहुं बि असां ॾिठासीं, मार्केटूं हाउसफुल लॻी पई वञनि, त पोइ इहो त ज़ुल्म आहे कि अगरि जेको असांजा बिज़नेस कम्युनिटी जा लीडर जेका आहिनि ऐं अगरि उहो बि अगरि इन ॻाल्हि जी हिमायत कंदा त पोइ त मां सम्झां थो त पोइ त असां इन मुश्किल वक़्त में आवाम सां ज़्यादती था कयूं। त ईद जी ख़ुशियूं पंहिंजी जाइ ते, पर इन जो मक़सदु इहो न आहे कि इहे मार्केटूं ऐं कारोबार या ईद जी ख़ुशियूं इहे कोरोना फैलाइण जो सबबु बणजनि। जमाल साहब, घटि में घटि तव्हां इन ॻाल्हि में, इन मामले में त हुकूमत सां एग्री आहियो न त जेकॾहिं SOPs ते अमल नथो थिए त इहे कारोबार बंदि कराए सघजनि था ॿीहर?
न मां बिल्कुलु इन ॻाल्हि जी हिमायत कल बि कई कि जेको बि मार्केटूं बंदि कयूं आहिनि बिल्कुलु सुठो अमल आहे गवर्नमेंट जो। तव्हां इंसानी बुनियाद ते कारोबार करण जी इजाज़त ॾियो त माण्हू पंहिंजी रोज़ी कमाइनि, हिन में को हर्ज न आहे, को बुराई न आहे। हुकूमत हिनखे अलाउ करे, असांजो बि इहो पॉइंट ऑफ व्यू हो, ताजिर बरादरी बि इहा पई चए। पर अगरि उहे SOP ते अमल न पिया करनि, आज़ादी ख़ुदि मुख़्तारी ऐं कुझु घणी छा चइबो आहे हुनखे त घणी आज़ादी सां गॾु उहो घुमनि था, कारोबार खे बिल्कुलु मास्क ऐं सैनिटाइज़ेशन खे इग्नोर करनि था, त पोइ मां त सम्झां था हिननि खे बिल्कुलु अहिड़े दुकानदारनि खे मार्केटनि खे सील करणु खपे। वॾी महिरबानी जमाल सिद्दीक़ी साहब, तव्हांजो मौक़िफ़ ॾिनो। PTI सां तालुक़ रखंदड़ मेंबर सिंध असेंबली जमाल सिद्दीक़ी असां सां गॾा घटि में घटि इन ॻाल्हि ते हू हुकूमत सां, सिंध हुकूमत जे इन फ़ैसिले सां मुतफ़िक़ नज़र आया त जेकॾहिं कारोबारी हज़रात या ताजरनि पारां SOPs ते अमल खे यकीनी नथो बणायो वञे त पोइ जेका सूरतहाल कल थी, कुझु मार्केट्स खे बंदि कयो वियो या हुकूमत ॿीहर कारोबार या मार्केटूं बंदि करण जो सोचे सघे थी त उहो हिकिड़ो बहितर फ़ैसिलो थींदो इन सूरतहाल में, त जेकॾहिं दुकानदार उन्हनि SOPs ते अमल खे यकीनी नथा बणाइनि। नाज़रीन, अॼोके प्रोग्राम में असां कोशिशि कईसीं त मौजूदा लॉकडाउन सूरतहाल जेका आहे जंहिंमें लॉकडाउन खे ख़तमु कयो वियो, कारोबार खे खोलियो वियो, उन सूरतहाल जे करे जिते तमामु घणी माण्हुनि जी रश रहे थी, सोशल डिस्टेंस ते अमल नथो कयो पियो वञे, SOPs ते अमल नथो कयो वञे, उन सूरतहाल में हुकूमत जिते केतिरियूं मार्केटूं बंदि कयूं आहिनि ऐं हुकूमत इहो चई रही आहे बार बार त SOPs ते अमल खे यकीनी बणायो वञे, न त सूरतहाल जेका आहे सा उहा ॿीहर उन तरफ़ वञी सघे थी जेका पहिरीं हुई। त यकीनन हिकिड़ो अलमियो आहे त जॾहिं माण्हुनि खे ख़बर बि आहे त तमामु घणो इन वबा जो फैलजण जो सबबु सोशल डिस्टेंसिंग न हुजणु आहे, उन बावजूदि असांखे मार्केटनि में तमामु घणी रश हुजणु ऐं माण्हुनि जो पंहिंजी ज़िमेदारी खे महसूसु न करणु हिकिड़ो यकीनन अफ़सोस जोॻो अमल आहे। अॼोके प्रोग्राम में एतिरो ई, ईंदड़ प्रोग्राम ताईं इजाज़त, अल्लाह वाहे।